चिकनी चमेली दिखे चिकन कमीना देखा चैन में जिटर होके चीट किया तो सारे तारे बोले गिली गिली अक्का मेरी बात तेरी बात ज्यादा बातें बुरी बात थाली में काटा डाले के आलू बात बुरी बात मेरी पीछे किसी ने रिपीट किया तो बाबा मैंने तेरे मुंह पे मारा मुक्का चिकनी चमेली दिखी चिकन कमीना देखा जान में जिगर हो गए चीट किया तो सारे तारे बोले गिली गिली अक्का मेरी बात तेरी बात ज्यादा बातें बुरी बात थाली में काटो ना लगे आलू बात बुरी बात मेरे पीछे किसी ने रिपीट किया तो बाबा मैंने तेरे मुंह पे मारा मुक्का इस पे भूत कोई चढ़ा है तेरे ना जानना अब तो क्या बुरा क्या भला है फर्क पहचानना जिद करके खड़ा है कम वक्त छोड़ना जानना बदतमीज दिल बदतमीज दिल बदतमीज दिल मानेना मानेना बदतमीज दिल बदतमीज दिल बदतमीज दिल मानेना मानेना অয়ন্তিকার পারফরম্যান্সে আমার যেটা খুবই ইন্টারেস্টিং লাগলো যে প্রথমে এরকম করে তারপরে ওই দুটো ভ্যারিয়েশন ডাইনামিক্সের খুব সুন্দর করে করার চেষ্টা আছে ওর পারফরমেন্সে আমি সেটা নোটিস করলাম তো এটার উপর ডাইনামিক্সের উপর ওয়ার্ক করলে ও যে ধরনের গান গাইতে কমফোর্টেবল সেটা আরো শুনতে আরো বেশি আমাদের কাছে এঙ্গেজিং লাগবে সেটা আমার একটা তোমার সাজেশন দেখুন সোনার জলসাঘর প্রতি সোম থেকে শুক্র রাত 9টায় জি বাংলা সোনারে।